हेलो जी, राम राम सारयां ने। आज के म्हारे व्लॉग की शुरुआत होती है पेठे के साथ। आज हम बनावांगे पेठे की सब्जी। तो मन्ने प्याज और पेठा चीर चार का कर दिया था तैयार और फेर धर दिया था गैस के ऊपर कुकर और फेर मन्ने कर दी थी छोंकण की तैयारी। तेल गरम हो गया था तो मन्ने टमाटर प्याज डाल दिए थे। डालने के बाद फेर मन्ने इसके में पेठे की फाट चीर के डाल दी थी और फेर हल्दी, नमक, मिर्च डाल के फेर मन्ने यो खट्टा मीठा बना कर पेठे की सब्जी और एक गिलास मन्ने पानी का डाल दिया था। तो फेर मीठे में गुड़ तो था नी, तो फेर मन्ने इसके में 2 चम्मच चीनी के डाल दिए थे, थोड़ी मिठास सी आ जाएगी, खट्टी मीठी स्वाद लाग्या करे पेठे की सब्जी। और फेर थोड़ा गरम मसाला डाल दिया था, क्योंकि हर सब्जी में तो मैं डाल्या नी करदी, इसमें तो मन्ने डाल दिया था। पेठे में गरम मसाला डाले पीछे जो सब ब्याह शादियां में बण्या करे ना सब्जी पेठे की, उसी फीलिंग आने लाग जावे, इस करके हमने थोड़ा गरम मसाला डाल दिया था। और फेर इतना म्हारी बन के हो गई थी सब्जी तैयार और साथ में मन्ने बना ली थी रोटी दूसरी गैस पे। और ये देखो, रोटी सब्जी बन के म्हारी हो गई थी तैयार और हम लाग गए थे माँ बेटा खाण। खा पी कर रोटी करके और बाकी का सारा काम फेर हम अपना बैठ गए थे गद्दे बिछा के, क्योंकि लुगाई पताई आवे थी। और एक तो बुढ़िया देखो या आ गई थी दादी, और या देखो इसकी ताई भी बैठ गई थी और परिवार आले भी आ जा है और फेर गाम के भी आवे हैं। तो फेर सारा दिन अपना नुए जावे है। इब शाम हो गई थी, शाम ने फेर मन्ने साइड दे दूध गरम करा, क्योंकि दूध सारा दिन हो गया गरम कोन करा था, वैसे फ्रिज में रख रखा था। फेर मैं पहला चल दूध गरम कर ले, उसके बाद फेर मन्ने नमकीन चावल छोंके थोड़े से, कुछ साथ में रोटी भी बनाई है, क्योंकि मैं नमकीन चावल राजू खाऊँ हूँ और इसका पापा की फेर मन्ने रोटी बना दी थी, वो खा कर राजी नी होंदा नमकीन चावल। और फेर मन्ने बना कर नमकीन चावल ये छोंक दिए थे। पहला तो मन्ने जीरा गरम करा, फेर मन्ने प्याज डाले इसके में, प्याज डालने के बाद फेर छोंक छाक के कर दिए थे मन्ने तैयार। और ये देखो, साथ में बना दी थी मन्ने रोटी। रोटी बनाने के बाद फेर मन्ने सारे बर्तन इकट्ठे करके सारे बर्तन लागी मांजण, क्योंकि मीलू ले रहा था इसने, विशेष ने, क्योंकि इसकी तबीयत सी खराब हो रही है, खांसी जुकाम हो रहे हैं और फेर यो बार बार पानी में आके बड़े था। इस करके फेर मैं इब मांज दूंगी, नी तो फेर ये रात ने वारे मांजने पड़ेंगे। यो सोंदा इब है नी है, तो तू खिला ले इसने। फेर मीलू बेचारा लाग रहा था खिलाण, बड़ा बाणा भाई भी जमा दूसरी माँ होई रहे है। और मीलू तो दूसरी माँ बन रही है इसकी, सारा काम करवा दे मेरा बेचारा, राख ले इसने विशेष ने। थोड़ी देर पहला पड़ोसियां के लेके जा रहा था, फेर हो गया थी वार, तो फेर उनका तो लेके ही हूँ ले रहा। मैं बर्तन वर्तन और मांज दूँ, उसके बाद फेर मन्ने दवाई दू दे के और सुआ दूंगी, क्योंकि लाग रहे थे। फेर ये देखो, दोनों भाई कैमरा का आगा आके कुकरी ने खिलावे था, कदे इसका आगा आवे था, कदे जावे था, नुए खेलने लाग रहे थे ये दोनों भाई। और इतने फेर मेरे बर्तन भी मंज के हो गए थे तैयार, साइड दे ही मन्ने मांज दिए थे। और फेर मांजने मुंजने के बाद फेर मन्ने ले लिया था विशेष, टोकरा रख दिया था मन्ने भीतर। और फेर मैं इस लागी थी भाप देण, ये भाप वाली मशीन मन्ने बताया था, मैं घर लेकर आ रही हूँ, तो फेर मन्ने घर आई भाप भूप दे दी थी। और कैप्सूल मन्ने कैले मंगवा लिए थे, इसके पापा के आंदे नगोरा था, क्योंकि गाम में तो महंगे मिले हैं, ये ना बढ़िया मिलते। तो भाप भूप दे के मन्ने दिया था सुआ, और फेर मन्ने विशेष सुआ का, विशेष दिया था मन्ने सुआ, और सुआ का खा पी के हो गए थे हम।